एगो देवर देखलस कि भैया प्रदेश में चल गए बाड़े। बस चुपके से रतिया से आवे और भौजाई कह कहे बबुआ भैया राउ नहीं रहुए तो मन नहीं लगता। कहते जी भौजी भैया प्रदेश में बड़े मन उदास रहता। लेकिन तहारा के देख के हमार प्यास बुझाई रहता। अब भौजाई कह के बबुआ काहे मुस्कुराता नहीं तले गुआ कहते जी भौजी भाभी भैया से कहिया जन तनी रीड बढ़ा दो यही पर फौजी बात मानो यही पर। अब एगो जान जाई एगो महुआ के पतई लेके आ देवरा कहते जे भौजी यही पर भौजी यही पर। ई बात जब सैया जी अइले त खाना खाए के देले बिया पंखा लेके डुलाव दिया कहते जी का कहीं एगो बबुआ के बात कहे में लाज लगत। कह ना का बात बा छोट भाई घरे रहता पढ़े में मन लगता नो तार सेवा करेला बाजार से सब्जी उब्जी लिया देला कल की सब बात बबुआ के नीक बा लेकिन एगो बात ठीक नहीं है। रीड बढ़ जा अरे पतई पर मांगेला देवरवा ए दादा अरे पतई पर मांगेला देवरवा ए दादा हम का करी। पतई पर मांगेला देवरवा ए दादा हम ए बबुआ ए दादा हम का करी ए दादा हम का करी ए दादा ए सैया जी पतई पर मांगेला देवरवा ए दादा हम का करी। पतई पर मांगेला देवरवा ए दादा हम यही पर। सैया जी आधी आधी रतिया के अरे पढ़ी घरे आवेला आधी आधी रतिया के पढ़ी घरे आवेला दादी आधी रतिया के पढ़े के घरे आवेला आधी आधी रतिया के पढ़े घरे आवेला। ए भौजी भैया घरे नहीं खन आज स्कूल में ना गए रनिया इस गलती के हम कान पकड़ता नहीं कहते तनी भौजी हमरा के पढ़ाना द ट्यूशन कली से काज कहीं राती खराबे लेकिन भाभी तनी कोखो को सिखाना दी आधी आधी रतिया के अरे पढ़े खाती आवेला आधी आधी रतिया के पढ़े खाती आवेला सुतला में देवारा रे हमके जगावेला धाई धाई घींचे लाया चरवा ए दादा हम का करी धाई धाई
दादा हम का करी हमके घर में छोड़ के जाता रहो हमके घर में छोड़ के तनी जाए से पहले खाना तनी जाए से पहले खाना दलाली से रोटी ए बाबू समझा के गई हो देवाला चोली चोर के जाता रहो समझा के गई हो देवाला चोली चोर के तनी जाए से पहले खाना दलाली से तनी जाए से पहले खाना दलाली से रोटी पढ़े के बहाना करी अरे रोजा रोजा आवेला हो पढ़े के बहाना करी रोजा रोजा आवेला पढ़े के बहाना करी रोजा रोजा आवेला हो पढ़े के बहाना करी रोजा रोजा श्री गौतम गिरी जी हसुआ हथुआ साढ़े भाई गौतम गिरी जी हमारा हथुआ यानी बहुरहवा शिव के तरफ से आयल बहुरहवा शिव के जगह के का नाम हो का नाम है जगह के कोई रौली हथुआ अरे पढ़े के बहाना करी अरे रतिया में आवेला हो पढ़े के बहाना करी रतिया में का कहीं ये बोलमुआ पढ़े के बहाना करके स्ट्रीट पेंसिल लेके आ जले घरों में ए भौजी हमरा के कोखो को सिखावा ना आ ए भौजी क के ना होला ख के ना होला ए भौजी अंगो के ना होला पढ़े के बहाना करी अरे रतिया में आवेला हो अरे मुहावा से फूकी फूकी दिया बाबू तावेला हो मुहावा से फूकी फूकी दिया बाबू तावेला हो ए बोलमुआ का कही अरे कह नौरी कौन बात बा कति जी किंग कही ए बबुआ हमरा संगे पढ़े के बहाना करी अरे रतिया में आवेला हो अरे मुहमा से फूकी फूकी दिया बुतावेला हो लगे डर होला जब आन्हरवा यही गान नैना जी एगो आदमी रहे एक जना को लिए भाई बड़ा हैरान बड़ा को कि भाई का कहे जिंदगी में दुइये गो गजन बा कौन कवन दुइये गो गत लिखल बा कवन कवन या तो आदमी मरिए जाए या ना तो अड़िए जाई या तो मरिए जाए ना तो नहीं है मारी ई तो आदमी मरिए जाए या ना तो नहीं जाई तो ना मरी तो कोनो बातें नहीं खे मर जाए तो दूगो बात हुई कवन कवन या तो जरिए जाए या ना तो नहीं जाई जरिए जाए या ना तो नहीं जारी जर जाए तो कोनो बात नहीं खे लेकिन ना जरी तो दूगो बात हुई कवन कवन या तो खादरे बनी आ ना तो साबुने बनी खादर बनी तो कोनो बात नहीं खे लेकिन साबुन बनी तो दूगो बात बा कवन कवन या तो मर्दे नहाई आ ना तो मेहरारुए नहाई मर्द नहाई तो कोनो बात नहीं खे लेकिन मेहरारू नहाई तो बड़ी लाज लगे
काहे रे आ त मरल लो नहाली हमरा के न तो सवारत हो जाई लेकिन मेहरारू दुके ने ले जाई नो तो हमरा बड़ी लागे अरे डर लागे होला जब आन्हरवा दादा हम का करी अरे डर लागे होला जब आन्हरवा ए दादा डर लागे डर लागे होला जब आन्हरवा ए दादा अब सावन के महीना चढ़े